नमस्कार दोस्तों, वृंदावन गौरी गोपाल आश्रम से प्रसारित सुनिए गारी गीत अनिरुद्धाचार्य के आश्रम से प्रसारित हो रहा है। कैसा लगेगा ज़रूर बताइएगा। ऐसन बाराती न देखे अभी तक, जिया करई धकी धक। ऐसन बाराती न देखे अभी तक, जिया करई धकी धक। केहू के चारि पैर केहू के एक कौना, केहू के चारि पैर केहू के एक कौना। जेकरे एक कौना पैर वो तो कूदई धकी धक, जिया करई धकी धक। जेकरे एक कौना पैर वो तो कूदई धकी धक, जिया करई धका धक। ऐसन बाराती न देखे अभी तक, जिया करई धकी धक, जिया करई धकी धक। केहू के चारि मुँह केहू के एक कौना, केहू के चारि मुँह केहू के एक कौना। जेकरे एक कौना मुँह वो तो खाई गपा गप, जिया करई धकी धक। जेकरे एक कौना मुँह वो तो खाई गपा गप, जिया करई धकी धक। ऐसन बाराती न देखे अभी तक, जिया करई धकी धक। ऐसन बाराती न देखे अभी तक, जिया करई धकी धक। केहू के चारि आँख केहू के एक कौना, केहू के चारि आँख केहू के एक कौना। जेकरे एक कौना आँखी वो तो देखई टकाटक, जिया करई धकी धक। जेकरे एक कौना आँखी वो तो लखई टकाटक, जिया करई धकी धक। ऐसन बाराती न देखे अभी तक, जिया करई धकी धक, जिया करई धकी धक। केहू के चारि कान केहू के एक कौना, केहू के चारि कान केहू के एक कौना। जेकरे एक कौना कान वो तो सुनई टकाटक, जिया करई धकी धक। जेकरे एक कौना कान वो तो सुनई टकाटक, जिया करई धकी धक। ऐसन बाराती न देखे अभी तक, जिया करई धकी धक। ऐसन बाराती न देखे अभी तक, जिया करई धकी धक। केहू के चारि पेट केहू के एक कौना, केहू के चारि पेट केहू के एक कौना। जेकरे एक कौना पेट वो तो सुतई लपालप, जिया करई धकी धक। जेकरे एक कौना पेट वो तो सुतई लपालप, जिया करई धकी धक। ऐसन बाराती न देखे अभी तक, जी